कोरोना महामारी में सब कोई अस्त व्यस्त बा। जे जहाँ बा तहे फंसल बा, चाहे अमीर होके चाहे गरीब, सब केहू के एके दशा बा। लेकिन एमे कुछ लोग काफी परेशान बा। मजदूर वर्ग के लोग जे अपन गांव छोड़ के परदेश गए रहे, उ सबसे ज्यादा परेशान बा। कहीं ना कहीं वो चाहता कि हम कैसहू अपना गाँवे चले जाएं। तो ये लॉकडाउन में घर में रहते हुए कुछ मजदूर के दर्द आई हम फाइन फिल्म के माध्यम से रउआ सबके बीच में रखा तानी। हम शिबलू सिंह कुछ मजदूर के जौन दुख दर्द बा, जौन वो अपना मन में सोचता, ओकरा के हम अपना भाव के रूप में प्रकट करतानी। कैसे कि हाय रे कोरोना, अरे हाय रे कोरोना आवता रोना, फंस गईनी परदेश, गाँव के याद आवे, वतन के याद आवे। अरे हाय रे कोरोना आवेला रोना, फंस गईनी परदेश, गाँव के याद आवे, वतन के याद आवे। पंछी पन घट ताल तलैया, पंछी पन घट ताल तलैया, माई के हो विशेष, देश के याद आवे, गाँव के याद आवे। अरे पैसा कमाए खातिर गौआ के छोड़ी आईनी बहारा, अरे भइल लॉकडाउन, भइल लॉकडाउन, लागल गजबे जिंदगी में लहारा। अरे कसहू क के ट्रेन बस से भेज दी अपना देश, गाँव के याद आवे, वतन के याद आवे। अरे हाय रे कोरोना आवता रोना, बानी हम परदेश, वतन के याद आवे, गाँव के याद आवे। धन्यवाद।